ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज नवा संसद भवन ल राष्ट्र ल करिन समर्पित। किहिन कि एहा सिरिफ एक ठन नवा इमारत नोहय, भलुक आत्मनिर्भर भारत अउ 140 करोड़ भारतीय मन के सपना के प्रतिबिंब हे। प्रधानमंत्री के मन की बात के 101 कड़ी के आकाशवाणी ले होइस प्रसारण। जल संरक्षण ले जुड़े स्टार्टअप्स के चर्चा करत छत्तीसगढ़ के बालोद जिला के युवा मन के पानी बचाए के अभियान ल सहराइन। अउ बीते 24 घंटा के दौरान प्रदेश म आने-आने सड़क हादसा म चार झन लोगन के मउत अउ 14 झन आने लोगन घायल। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज नवा संसद भवन ल राष्ट्र ल समर्पित करिन। ओमन संसद भवन म पुजारी मन के संग हवन पूजन करिन। श्री मोदी ह लोकसभा अध्यक्ष ओम बिरला के संग मिलके सेंगोल स्थापना करिन अउ पट्टिका के अनावरण के संग संसद भवन के उद्घाटन करिन। एखर बाद श्री मोदी ह नवा संसद भवन के निर्माण म शामिल लोगन मन के सम्मान करिन। प्रधानमंत्री अउ लोकसभा अध्यक्ष ह सर्वधर्म प्रार्थना सभा म घलो हिस्सा लीन। नवा संसद भवन ले अपन पहिली संबोधन म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नवा संसद ल नवा नियति के संग एक नवा उदिम बताइन हे। ओमन किहिन कि जब भारत ह आगू बाढ़थे, त दुनिया ह आगू बाढ़थे। नवा संसद भवन भारत के विकास के संगे संग विश्व विकास के आह्वान करही। श्री मोदी ह जोर देवत किहिन कि एह सिरिफ एक ठन इमारत नोहय, भलुक आत्मनिर्भर भारत अउ 140 करोड़ भारतीय मन के सपना के प्रतिबिंब हे। प्रधानमंत्री ह किहिस कि हमर लोकतंत्र हमर प्रेरणा हे अउ हमर संविधान हमर संकल्प हे। इही प्रेरणा अउ संकल्प के सबले बढ़िया प्रतिनिधि हमर संसद हे। ऐतिहासिक मउका म प्रधानमंत्री ह 75 रूपिया के सिक्का अउ डाक टिकट घलो जारी करिस। सुनइया मन ल बता दन कि प्रधानमंत्री ह नवा संसद भवन के आधारशिला 10 दिसंबर बछर 2020 के राखे रिहिन। नवा संसद भवन 65,000 वर्ग मीटर म बने हे। लोकसभा कक्ष म 888 सीट हे अउ विषय वस्तु राष्ट्रीय पक्षी मोर ऊपर आधारित हे। उहें, राज्यसभा कक्ष म 384 सीट हे अउ ये ह राष्ट्रीय पुष्प कमल के थीम म बने हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज आकाशवाणी ले प्रसारित मन की बात के 101 कड़ी म किहिन कि स्वाधीनता संग्राम म आदिवासी भाई बहिनी मन के योगदान ल समर्पित 10 ठन नवा संग्रहालय देश म बनाए जावत हे। ओमन किहिन कि आने-आने कतकोन संग्रहालय हे, जउन हमर अतीत ले जुड़े पहलू मन के चिन्हा ल दर्शाथे। प्रधानमंत्री ह जल संरक्षण के महत्ता ल सुरता देवात किहिन कि बिन पानी के जिनगी ऊपर संकट तो बने रहिथे, उहें लोगन अउ देश के विकास घलो माढ़े रहि जाथे। भविष्य के इही चुनौती ल देखत आज देश के हर जिला म 75 ठन अमृत सरोवर के निर्माण कराए जावत हे। अब तक 50,000 ले जादा अमृत सरोवर के निर्माण हो चुके हे। ओमन किहिन कि ये ह जल संरक्षण के दिशा म बहुते बड़का कदम हे। श्री मोदी ह जल संरक्षण ले जुड़े स्टार्टअप्स के चर्चा करत छत्तीसगढ़ के बालोद जिला के युवा मन के घलो गोठ करिन। ओमन किहिन कि बालोद जिला के युवा मन पानी ल बचाए बर अभियान शुरू करे हें। प्रधानमंत्री ह युवा मन म एक भारत श्रेष्ठ भारत ल ताकत दे बर युवा मन के उदिम ल सहराइन हे। ओमन किहिन कि देश के एकता अउ विविधता ल चेत म राखत शिक्षा मंत्रालय ह एकर पहल करे हे। ओमन किहिन कि युवा संगम के उद्देश्य लोगन के बीच संपर्क ल बढ़ावा देना हे अउ देश के युवा मन ल एक दूसर के संगे संग घुले मिले के मउका देना हे। एती भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर ह सुकमा म मन की बात कार्यक्रम ल सुनिन। उहें, जांजगीर चांपा जिला म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के अगुवई म भाजपा नेता अउ वार्डवासी मन प्रधानमंत्री के मन की बात ल सुनिन हे। ये बेरा कार्यकर्ता मन म भारी उत्साह दिखिस। ओती भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह घलो राजनांदगांव जिला के ग्राम पंचायत तोरनकट्टा म प्रधानमंत्री के मन की बात ल सुनिस। कौशल उन्नयन कार्यक्रम के तहत राजधानी रायपुर म ये बेरा टैटू प्रशिक्षण के आयोजन करे जावत हे। ये बेरा रायपुर नगर निगम के आयुक्त मयंक चतुर्वेदी ह प्रशिक्षु टैटू कलाकार मन ले भेंट करिन अउ प्रशिक्षण के उपयोगिता के बारे म गोठबात करिन। श्री चतुर्वेदी ह परंपरागत टैटू व्यवसाय ले जुड़े ये कलाकार मन के प्रतिभा ल लोगन मन तक पहुंचाए बर कला कौशल केंद्र के रूपरेखा तैयार करे के संग टैटू कार्निवाल जइसन बड़का आयोजन रायपुर म करे के निर्देश दीन हे। बता दन कि बीते 25 मई ले शुरू होए टैटू प्रशिक्षण सत्र के समापन 8 जून के होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। गर्भावस्था ले जुड़े कठिनाई अउ इलाज के सेती दू दिवसीय कार्यशाला के शुभारंभ करे गीस। राजधानी रायपुर के मेडिकल कॉलेज म आयोजित ए कार्यशाला म दिल्ली, बनारस विश्वविद्यालय अउ रायपुर के विशेषज्ञ मन गंभीर रूप ले बीमार गर्भवती महिला मन ल बड़का केंद्र म रेफर करे के बारे म जानकारी दिहीं अउ एखर ले जुड़े व्यावहारिक सुझाव घलो दिहीं। नवा रायपुर म आयोजित तीन दिवसीय जनजातीय वाचिकोत्सव 2023 के काली समापन हो गिस। महोत्सव म राजनांदगांव के विषय विशेषज्ञ शेर सिंह आंचला ह किहीन कि जनजातीय वाचिक परंपरा के जीव-जंतु अउ प्रकृति ले गहरा नाता हे, काबर कि आदिवासी समाज शुरू ले ही घना जंगल म रहत आवत हे। एखरे सेती गोत्र के नामकरण म एखर प्रभाव विशेष रूप ले झलकथे। उहें, रायपुर के प्रोफेसर अशोक प्रधान ह किहीन कि आदिवासी समाज के अपन समृद्ध सांस्कृतिक विरासत हे, जेला संजो के राखना बहुते जरूरी हे। एखर संगे ओमन कुछ जनजाति म प्रचलित कठोर प्रथा म सुधार करे के गोठ ऊपर घलो जोर दीन हे। सुकमा जिला म माओवादी मन डहार ले एक झिन ग्रामीण के हत्या करे के मामला आगू आए हे। मिले जानकारी के अनुसार, चिंतागुफा थाना क्षेत्र म बीते रतिहा माओवादी मन के दल ह गांव पहुंचिस अउ ग्रामीण ऊपर मुखबिरी के आरोप लगावत ओखर हत्या कर दीन। दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर मंडल के निगौड़ा जैथरी स्टेशन म ओवरब्रिज निर्माण के सेती ये मार्ग म चलइया कुछेक रेलगाड़ी मन ल रद्द कर दे गे हे। उहें, कुछ रेलगाड़ी ल देरी ले चलाए जाही। जानकारी के अनुसार, बिलासपुर कटनी, बिलासपुर अउ बिलासपुर शहडोल बिलासपुर पैसेंजर स्पेशल आज रद्द हे। एखरे संग पुरी बलसाड़ एक्सप्रेस अउ बिलासपुर इंदौर नर्मदा एक्सप्रेस ल आज देरी ले रवाना करे जाही। बीते 24 घंटा के दौरान प्रदेश म आने-आने सड़क हादसा म चार झन लोगन के मउत होगिस, उहें 14 झन आने लोगन घायल होगे। मिले जानकारी ले बिलासपुर रायपुर राष्ट्रीय राजमार्ग म नांदघाट के तीर यात्री बस ह ट्रेलर ले टकरा गे। ए घटना म एक झन यात्री के मउत होगिस, 12 झन आने लोगन घायल होगे हे। उहें जगदलपुर म राष्ट्रीय राजमार्ग बालेगा के तीर दू ठन गाड़ी के आपस म टकराए ले दूनों गाड़ी म आगी लग गिस। ये हादसा म एक झन चालक के मउका म ही मउत होगे। एती रायगढ़ जिला के खरसिया इलाका म बीते रतिहा रानी सागर गांव म होए सड़क दुर्घटना म फटफटी सवार पति-पत्नी के मउत होगिस, उहें दू झन आने-आने लोगन घायल होगिन। अब थोरकुन समाचार सार म। वन मंत्री मोहम्मद अकबर ह कबीरधाम जिला के आने-आने गांव के दौरा करके जन चौपाल कार्यक्रम म शामिल होइन। ये बेरा ग्राम बरभावर म नवा बने नवीन प्राथमिक शाला भवन के लोकार्पण करिन। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला म मनेन्द्रगढ़ पुलिस ह नौकरी लगाए के नाव म धोखाधड़ी करइया दू झिन मनखे ल गिरफ्तार करे हे। अउ कोरबा जिला के खरमोरा स्थित वेस्टर्न इलेक्ट्रोड्स के बॉयलर म ब्लास्ट होए के खबर मिले हे। फेर ये घटना म कोनो प्रकार के जनहानि होए के सूचना नइ हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज नवा संसद भवन ल राष्ट्र ल करिन समर्पित। किहिन कि एहा सिरिफ एक ठन इमारत नोहय, भलुक आत्मनिर्भर भारत अउ 140 करोड़ भारतीय मन के सपना के प्रतिबिंब हे। प्रधानमंत्री के मन की बात के 101 कड़ी के आकाशवाणी ले होइस प्रसारण। जल संरक्षण ले जुड़े स्टार्टअप्स के चर्चा करत छत्तीसगढ़ के बालोद जिला के युवा मन के पानी बचाए के अभियान ल सहराइन। अउ बीते 24 घंटा के दौरान प्रदेश म आने-आने सड़क हादसा म चार झन लोगन के मउत अउ 14 झन आने लोगन घायल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।